बावला, नाम बिना मति बोली रसना, नाम बिना मति बोली रसना। ए जे बोले तो पाप लगत है, जे बोले तो अपराध लगत है। पड़ भजन में झोल रसना, राम बिना मति बोल रसना। राम बिना मति बोल। ओ संसार सकली झूठो, झूठी बात मत तोल रसना, झूठी बात मत मोल रसना। रसना नाम बिना मति बोल रसना। मीठा सबसे बोलिए, सुख उपजे चाऊं ओर। मीठा सबसे बोलिए, सुख उपजे चाऊं ओर। वशीकरण का मंत्र है, चले वचन कठोर कबीर सा, चले वचन कठोर कबीर सा, चले वचन कठोर। शब्द समान धन नहीं, जे कोई जाणे मोल। शब्द समान धन नहीं, जे कोई जाणे मोल। हीरा तो दामां मिले कबीर, शब्द मिले नहीं मोल कबीर सा, शब्द मिले नहीं मोल कबीर सा, शब्द मिले नहीं मोल। प्रेम न बाड़ी नीपजे, प्रेम न आट बिकाए, प्रेम न बाड़ी नीपजे, प्रेम न आट बिकाए। राजा परजा जो रुचे वोसी, शीश दे ले जाए कबीर सा, शीश दे ले जाए कबीर सा, शीश दे ले जाए। सतगुरु जी महाराज की जय। इसलिए महापुरुषां ने इतनी बाणी रे मांई प्रसंग लियो, रसना नाम बिना मति बोल। जे बोले तो पाप लगत है। 10 दोष बताया है, चार जबान रा दोष बताया है। आपणो झूठी निंदा आलोचना वे जावे तो वो दोष लागू है। और वाणी रे मांई ओ भी दोष बतायो है कि बोले नहीं तो भी महाराज दोषी वे जावे। तो जणा कांई करे, बोले ही नहीं दोषी वे जावे, वो है मन रो विचार, जिने शास्त्र में के मनसा पाप। मनसा पाप। उन कहते हैं कि जो कोई बाप बेटी भाई बहन कोई निकले, कोई कठूं आया कहीं जावे, तो आपां बोलां नहीं, बा कुण है रे, अपणो मन रो विचार गलत, सोच गलत, भावना गलत। ओ कपड़ो अर ऊपरूं शरीर है ना, जिको तो इन खाद ने को खेत में कहीं काम करो जणा कपड़ा मैला वे। ओ शरीर और कपड़ा और ओ मन मैलो है ना, जिको कांस रा बंगला में गाड़ी में बैठा रो, कितनी साफ सफाई जागा, तो ही ओ मन है जिको मैलो वे। मन विचारूं ही मैलो वे। और मन है जिको हाबुन पाणी पवित्र नहीं वे। मन सोचों ही मैलो वे और सोचों ही पाछो शुद्ध वे। कहते हैं एक भाई कोई पुराणा जमाना रे मांयने अपणो सवार कोई ऊंट लेन जाता कठे, तो माँ है जो बेटी ने पहुंचावण वास्ते जाती ससुराल, तो उन देखियो जण कियो, मैं ठेठ हालूं। कठने जाई भाई? के अठने जाऊं। कियो इन फलाणी ठोड़ उतार दे, बठे सामा आ जाई, कियोड़ो है। तो उनो मन कोनी हो के कणवा तू ऊंट न दुख दां। कियो मैं तो अठनूं जाऊं। कियो बात ठीक है, निकलगा। उन धके देखियो रे, आपां गलती करी है के कांई। अबारूं लावता धके उतार न कहणो गांठो खोल लेता, छोड़ देता, वो कांई प्लेट नंबर देखी, कुण ओळखतो? वाह, खट पाछो घेरियो ऊंट में। कियो यूं करो थे डोकरा, इन बिठाई दो, मैं धके जाता उतार देऊं, अर थां केवो जठे। बाकी अब थूं तन केगो जिको, अब मने केगो, अब तू मैं मारी छोड़ देऊं जा। हाँ? सज्जनों, महापुरुषां ने कहा, ऐसे ही काया गढ़ में धोबण एक राणी, कपड़ा धोवे बिना साबण और पाणी। विचार हुई अपनी सुरती, अपने अंतःकरण, अपनी आत्मा शुद्ध हुए। इसलिए महापुरुष कहते हैं, बोली तो अणमोल है, जे कोई जाणे बोल, हीरा तरासूं तोल कबीर, फिर बाहिर मुख खोल। जो बोले तो पाप लगत है, पड़े भजन में झोल। खेत रे मांयने कितो धान कूंता, अर ओकड़ बाजे झोलो लागे जणा, ओ मिनख रे ओई झोलो है। बोली रो, व्यवहार रो, ओई झोलो है। झोलो भी यहाँ बचवा। इसलिए महापुरुष कहते हैं, वैष्णव जन तो सो जन कहिए, पीड़ पराई जाणे। जो कोई पर उपकार करे तो मन अभिमान नहीं आणे। समदृष्टि तृष्णा त्यागे। समदृष्टि सारां पर देखे, क्या मित्र क्या द्रोही, तो समदृष्टि तृष्णा त्यागे। पर स्त्री जाणे माता, जीभ्या थका असत नहीं बोले। जो जीभ हूं बात केवे जिकी सही जरूरत री केवे। जीभ्या थका असत नहीं बोले और परधन हड़पे नहीं हाथां, दूसरा रो धोखाधड़ी रो धन नहीं ले। सज्जनों, संत महापुरुष कहते हैं, आपां कोई आदमी ने धोखो करन कोई उसके धन लेवां ना, तो वो बहुत गलत धन है। इसलिए अबार जो संत महात्मा है, आप 5 रुपया भेंट करो, आपरी भावना, आपरे एक मादलियो करे, राम रक्ष करे, कोई अमुक चीज करे कि भाई रे इने थारे 11,000 लागी, एक मादलियो करे, रुपया कितना लागा? 11,000। अब 11,000 में चांदी कितनी आवे बोलो? 11,000 में राम रक्षा रो तो पानो है, कोई खर्चो कोनी। 100 रुपया में प्रिंट कराई दो, एक थैलो भर लाऊं थारे। 100 रुपया में तो राम रक्षा रा पाना रो थैलो भर लाओ, पूरी उम्र तक कोनी नीठे। अब वो इतो मादळियो है, 60, 70, 80, 90 रुपया रो मादळियो है। अब बोलो, 100 रुपया रो मादळियो 200 रो किण लो खोटी वे तो, लारे किता रिया? अब बोलो, वो पइया हगळा ही राखणा चावे घर में, घर में रहण आळा है। इसलिए कबीर साहब ने कहा, आरण री चोरी करे, करे सुई को दान, ऊंचा चढ़ न जोविया रे, कद आवे विमान। इसलिए जीवन में संत महात्मा कहते हैं, कोई काम करे, चाहे गोळियों, मादळियों, गेड़ाओं, कोई काम करे तो उण ईमानदारियों काम करे कि अधिक पैसो आपां ने है जो बिना जरूरत रो नहीं लेणो है, वो ही सही शास्त्र में बतायोड़ो है। अरे वो भोजन है, वो शरीर कबीर काया कूकरी करे भजन में भंग, इसको टूक डार दो, भोजन करो निसंग। एक तो इने भाड़ो देवो, काया ने जीमणो है, और एक केवे रे आज खीर नु भोजन न अमुक चीज हीरो न हाचो हाचो जीम लो, तो बोई उल्टियां हरू हो जा। भगवान कृष्ण कहते हैं, कोई पूछियो कि इन संसार में विष कई है? भगवान कृष्ण कियो कि अधिक संग्रह करणो, चाहे पेट में जीमो और चाहे अधिक कोई चीज संग्रह करणी, वो एक दिन कई वे पूरो ही विष जहर है। इसलिए महापुरुष कहते हैं, समदृष्टि तृष्णा त्यागे परस्त्री जाणे माता, जीविया थका असत नहीं बोले, परधन लेवे नहीं हाथा। मोह माया व्यापे नहीं जाके, और सब बोध वे जा, ज्ञान वे जा। मोह माया व्यापे नहीं वाके, दृढ़ वैराग तन माई। एड़ो वैराग वे। और भाई, वैराग राजपाट छोड़ियो, मीरा उण समय रे मांयने, मीरा, राना, फूला, करमा, इन वैराग वियो, जणा ए घर ऊं निर्वृत्ति, घर रो त्याग वियो, उण राम भजन रे मांयने लागा। वैराग नहीं है जको देख लो, घर का केवे के माजी राम राम करो, भाईसा राम राम करो, के थू कर ले, थारूं वे कोनी कई। मांयने वैराग कोनी, वैराग कोनी, वैराग नहीं वे। ज्ञान वैराग रचियो घट भीतर लागे प्यारो रे। अरे मीरा दासी आपरी मारो जन्म सुधारो रे। मोह माया व्यापे नहीं वारे, दृढ़ वैराग तन माई, राम नाम से ताली लागी सकल तीरथ तन माई। मेरे तो तीरथ आय आय खुद भाटां जोवे। बे तो बेवे जठे ही तीरथ है। आज इण भाकर माथे वो तीरथ है। शिवनाथ जी महाराज रो धाम कई है, वो तीरथ है। भोळाराम जी महाराज री देवरी तीरथ है। जठे महापुरुष खेड़ा पे रहण, चाहे कठे ही महापुरुष भजन करियो, वो तीरथ है। गोस्वामी जी ने कहा, और संतां री सत्संग संत भजन करे, चलतो फिरतो तीरथ गंगा है। सत री संगत गंगा गोमती, सुरसती काशी प्रयागा, अनंती अधर्मी उधरा, जमड़ा रा डर भागा। फिर महापुरुष कई केवे, बणे नी लोभी, बणे नहीं लोभी कपट रहित रेवे, और काम क्रोध को त्यागी, के नरसी वारा दर्शन करिया, कुल 71 ही तारी। संत महापुरुष कहते हैं, एड़ा भजनानंदी महाराज, संत महात्मा कह रे, कोई जीव कठी अधोगति में वेर वे राम भजन करे, तो वांरो जीव रो कल्याण वे जावे। और जिंदा थका ने बड़ा बड़ा राक्षस हा जिका ही संतां रा दर्शन करन, सत्संग करन, आपरो कल्याण कर लियो। वैष्णव जन तो वे जन कहिए, पीड़ पराई जाणे, जो कोई पर उपकार करे तो मन अभिमान नहीं आणे।